लासी लियावै सै छोरी, चटणी रगड़ ल्यांगे, लासी रोटी खा ल्यांगे अपणा, माँ बेटी दोनों। माँ। हाँ बेटी। को मिली ना लासी तो। हाँ बेटी, टूक क्यां के गेली लगावांगे? क्या गेली के? न्यूए खा लेंगे अपणी चटणी गेल, और के करां? हाँ बेटी, मन्नै तो रोटी भी बाजरे की बणा राखी सै, वा के देखां सै। के बोली वा लासी खातर? बोली वो के होया करै, सन काटड़ा कुटड़ा चुंग गया होगा। अच्छा, फिर तो न्यू कर ले ना, उसकै तेरी काकी कै चली जा संतोष कै, वा घाल देगी एक गिलास लासी, दोनों माँ बेटी पाणी गेर के खा ल्यांगे। ना माँ, उड़ै कोन जाऊँ मैं, तन्नै बेरा ना मेरी चाची के स्वभाव का, उड़ै जांदे फेर वा ताने कसण लाग जाएगी मेरे गैल। बेटी, आदत आळे की के आदत जा सै। फिर के जरूरी है, एक दिन बिना लासी के खा लेंगे, खाई जांगी तो ना टाल हो जाएगी। ए बेटी, चली जा, कोई बात ना सै तो अपणी दो कह लेगी, के फर्क पड़ै सै, हैं? अर के बेरा दही भी घाल दे वा थोड़ी बहुत। फिर माँ तू ए चली जा, तू लिया, तेरे तै के घाल के कोन देवैगी। ए बेटी, मैं थोड़ा बहुत काम डिगा ल्यूँ, तू चली जा, दूर पड़ै सै। काम मैं कर लूंगी माँ, तन्नै बेरा ना उसका, मैं कोन जांदी भाई। कोई ना बेटी। जांदी उड़ै मेरा दिमाग खराब हो जाएगा। तू न्यू काम कर। इसी कहण लाग जा, उन्नै सोच भी कोनी आवै। हे बेटी, गरीब आदमी, हीणा आदमी, उसनै कौण के समझै सै? जानवरां के बराबर समझै सै, पर सुणन के बणे सै वे, सुण ल्यांगे, के फर्क पड़ै सै बेटी? जा, जा, लिया। माँ, मान जा ना। ए बेटी, तड़कै गेहूं के पो ल्यांगे, हैं, अर अपणी पाणी गेली घूट के खा ल्यांगे। आ जा तो लिया बेटी, जा। ले आऊं तो। छोरी भी साच्ची कह सै बिचारी, तेरा के तै के कह दे सै वा। अर यो परमात्मा सै ना, यो भी किमे देखदा ए कोनी। जिसका बाबू भी जिंदा होंदा ना, तो हम इन क्यां नै लासे ल्याणे थे। एक खोलड़ी मंगवा ल्यां अर दुख सुख पा के ना करी जावां अर काम, घास फूस पाड़ ल्यावां अर माँ बेटी। बिना माणसां बिना तो किमे कदर ना होंदी घर में। छोरा, इस पै ये न्यू लिख के से मारदा रहैगा, किमे पढ़ै भी सै? पढ़ै के था, आंदा तो कोनी माँ किमे लिखणा इन्नै। ओ झूठ ना बोलै, तेरे तै होशियार हूँ। झूठ के, देख काट मिटोले मारण लाग रहे हो, पढ़ना है इसका। वही तो देखण लाग रही मैं कद की। काम करण लाग रहा हूँ, ये सवाल काढ काढ देखूं, देख। बस रहण दे, पीसे लागैं उड़ै, फ्री में ना जाता तू, ठीक सै? जे ना किमे दिमाग में आता ना तेरा तो घर नै बैठ जा, खेत में काम कर लिया कर। माँ, तू इसतै किमे कोन कहवै, सारी हाण मेरे गेल लागी रहवै है, यो पढ़ै है, न्यू बताइए। पढ़ै तो सही ना, इसकी जगह तू दे के आवा पेपर, तू पढ़ाई करै सै, हाँ, तू ही आगे बढ़ जाए तो। दो पेपर में फेल हो रहा है यो, मैं सारे में पास हूँ। जितना तू पढ़ै ना, उतना मैं न्यू ज्ञान ले रहा हूँ। दिखा किसा ज्ञान ले रहा है। बेरा तो कोनी माँ, समझा ना माँ इन्नै तै। इसनै कितना समझावां, इसका तो बेरा नी के दिमाग में चलता रहवै है सारी हाण। आधी हाण यो क्लास में भी कोन पढ़ता। मास्टर रोज बुला के मन्नै न्यू कहवै है कि भाई तेरे भाई नै कह दो क्लास में आ जावै। अब मैं तेरा आगा की बताऊं, तो उल्टी मेरे ऊपर मैं एक दिन पहले ही दे दूं काम करके मैं। माँ देख ले, इसतै छोटा हूँ और इसतै घणा होशियार हूँ, और मास्टर मन्नै बुला के इसकी शिकायत करै है कि यो पढ़ता कोनी। हाँ, हाँ, एक तो होशियार तू ही पाया ना, तेरे पे बताऊंगी सारी बात। मैं जाके आऊं सूं, फीस फास भर के आवां, तेरा बाबू जा है, उन किमे जिक्र ही ना करते, सारी तेरे तै बता दे। तू लाड साहब लाग रहा है ना। मन्नै तो कहा तो है, और मैं आके तेरे तै बताऊं भी हूँ, और तू मानै तो कोनी। कुकर मान ल्यूं, मैं तो ना कहंदे कोई सा। अर तू है ना घणा दिमाग ना चलाया कर, अपणी पढ़ाई में ही ध्यान दे ले, वाए बहुत सै तेरे खातर। नौवीं तै लिकड़ गया ना माँ, दिमाग तो चलेगा। चल रहा है, दो चार इसका पढ़न लाग गई ना, फिर किमे ना चल लगा दिमाग तुम इसका। भाई, मैं तो नौवीं तै लिकड़ गया, तन्नै 3 साल होगी 10वीं में रे। फिर क्या हो गया? एक क्लास आगे तो था तेरे तै। आगे था। शर्म आवै तन्नै? बीए में होना था, पढ़ ले तो सुथरी ढाल। यो तो अपनी पढ़ाई आपे कर लेगा, our new देख्या कर, तेरे तै बड़ा सही हो। टेंशन ना ले, तो तेरी देख, मैं तो मेरा कर ल्यूंगा जुगाड़, आगे तेरा क्या होगा बाबूजी? भाई, मेरा भी होगा, सुथरा पढ़ लिख के नौकरी लग जाऊंगा। दादा बन के ओड ओड बात मारण लाग रहा, काम भी करया कर किमे। दादा, ये तो मेरा भी बाप बनण हो रहा है, न्यू कोन देखता भई मैं छोटा सूं, बड्डे के सामने इतनी जबान चलाऊं हूँ। ठीक सै तो माँ, कोनी बोलूं। कोनी बोलूं। उलाहने देणे आओ इन्हें तो, मास्टर ने नू बुला लिया, नू कर लिया। तो भाई उलाहने मास्टर देगा तो तेरे खातर मना तेरा बाप तो ये देखण चाहिए तो तेरा काम करया कर ना भाई, मेरे पे क्यों जोर दे रहा है, पढ़ाई पे दे। हाँ, इसे की कमी थी एक। आजा बेबे। ओ, आजा, बैठ जा। हेलो, कड़ै बैठण लाग रही सै, खड़ी हो जा, अड़ै बैठ। फिर माँ बैठ तो जाण दे। क्या था? इसनै बेरा कोनी कि इसकी औकात कड़ै सै बैठण की। चल ली उन्हें बैठण खातर। अर नू बता, सवेरे सवेरे घरां थारा काम कोनी के और किमे? मुन्नी खिंडाण आ जा तू। चाची, माँ नै नू कही है, लासी हो तो लासी घाल दे थोड़ी सी। लासी तो सही। बैठ जा तू। बैठ। घाल लेण दे माँ। लासी लासी क्यों? दूध की डोली भर दे। यो सब किमे डिगावैगा माँ अपने हो गया, दूध भी घाल देंगे, पी लेंगे। तो घणी जबान चलावै है, के दिन चुपचाप बैठ जा, तेरी पढ़ाई में ध्यान दे ले। मार क्या था भाई का, लासी ना तो रहण दे। हाँ तो कोन्या, ओ तब भी ना घालूं। थारे लासी घालण तै तो अच्छा कुतिया नै घाल दूं मैं। ये ले है डोलनी, आ जा उठा के अड़ै। के करण लाग रही? लासी पाणी का तो धर्म होया करे, ये तो फिर भी भाई, तू पढ़ ले, जा भीतर ले जा तेरी कापी नै, अर जा लिख ले किमे, जा। हाँ, इसनै तो जबान लड़ाण का मतलब सै। देख ले, तेरी वजह तै ना यो भी जबान लड़ाण लग गया सामी सामी। खंडका बांध के बिठा दिया था, तैं करी जाइए फैसले सारे। तू बता, तेरे समझ में कोनी आती, कितनी बार समझा रखी है, उरै ना आया कर, अपणे बाप नै तो दही तू खा, हैं? चाची, के बोलण लाग रही है? इसी कौन बेटी होगी जो अपणे बाप नै खुद मारेगी? आपणे और बाडा लाग गया। लागै तो मैं न्यू ए सै, जिब्बे आ जाए सवेरे पहला इस थोबड़े नै लेके। हमने के बिगाड़ दिया थारा, जो तू इसे ताने मारण लाग जा, देखती है। बिगाड़या कोनी, पर बिगाड़ देगी, मन्नै न्यू ए लागै है। जिब्बे एक वा तेरी माँ सै, जो सवेरे पहला तन्नै ये डोली दे के भेज दिया है, जा घर घर हांडिया। यो ए घर पावै ना तो। कोई भी घाल दिया कर, थम तो फिर भी म्हारे अपणे हो। कोनी म्हारे। जैसे कि चाची है। कोनी, सौ सै, म्हारे तो भरे पड़े हैं बिलोने बाला लासी के, कोनी घालदी, बता के करोगे? अर कितनी बार नाट राखी हूँ, फिर भी अड़ै आ जा मुंह उठा के। कर तो के सकां चाची, गरीबां का हाथ में के है, सुणन तै सिवा। हाँ, गरीब सो ना, या ही औकात सै थारी, उसे औकात में रह के बात करया करो। अरे तो पैर धर ही ना दिया करो, बताऊं तमने, नहीं तो कुआं टांगियां नै काट गेरूंगी। कड़े स्याणे बणो तम। बुड्ढी भेज दी होगी इननै बार बार में डोला दे के नै। हाँ। बुड्ढी के है भाई, तेरी ताई लागै है। मैं तो कहूँ ताई मान दानू नै। कम तै कम इज्जत तो कर ले अपणे तै बड़े की। अड़ै भीतर ले के बिठा के पूजा कर ल्यूं दोनों माँ बेटियां नै, हैं? मूर्ति धर जाइए, काढ़ धूप चास दिया करूंगा उसकी मूर्ति आगे डेली। हाँ, देख, सुणन लाग रही है अड़ै। ये भी शर्म हो तो इसनै भी चालदी बना तै, डिगदी है कोन्या। ये डोलू उठा के नर चली चढ़ते। डोलू भी देख कोड ले आई सै। झागरा मार। ले। अरे, अरे, पैर ना धर दिए, बताऊं तन्नै। मनी उसे तो खिंडाण आ जाए सवेरे पहला ही। देख के राम राम तो ठावै, जणू बीमार पड़ी है। बेरा ना सारे एक से इनके। रे कौन गया? वो बाप था, उसने तो गई खाया, हैं? दोनों रह रही सैं माँ बेटी, इननै और किमे काम धंधा कोनी। नाश करा हम अपणा घर का, यो इनके गेल लाग रहे हैं। तेरे बाबू नै आण दे, तेरे बाबू तै समझाऊंगी, आपे क्लास लगाओगे ना इसकी, जब समझ में आओगी। बाबू आप इस वर्गा है। बाबू इस वर्गा कड़ै ही कोन्या, उसनै तो बेरा ही कोनी बताई, मन्नै ही कोनी बताई भी यो अमित भी न्यू करै सै, नहीं तो इसका ही बताई तो हाथ पैर तोड़े पावां, इतनी मेर ले है ना उनकी यो। माँ, जिस दिन मेरे हाथी चढ़ गया नी, इसका छोटा पण खिंडा खिंडा होगा, बता दी है। तो तै भी न्यू लाड लड़ाई रखै है, छोटा सै छोटा है, दो चार धर क्यों ना देना, बड्डा है तू, किमे बात की दिक्कत ना मान्या कर। माँ, मैं न्यू सोचूं, मेरा यो दिमाग कद सेट कर, मैं इसका कद धरूं। बस। और मैं फिर ताम में बीच में अड़ोगे यार, मैं मानू कोनी का। माँ तो बीच में बोलदी कोन्या। ले माँ, पी ले लासी। के बात होगी बेटी? के बात होगी? हाँ। बात का तन्नै बेरा कोनी। हाय, उनका इतना दूध सै। अरे इतनी अपणा नाम का उनका किम्मे कोनी। इतनी तन्नै भी शांति कोनी पड़ी, मेरे तै दो चार सुणवाए बिना। के बोली बेटी? बोल के थी, बेरा कोनी बोलण का, किसे एक वचन दिया करै वा। के बात? गळ में घल गई थी के? गळ में ही घलना था उसनै तो, बाट देखा करै, कोड़ भी उनकी देहली पर चढ़ा और कोड़ बाबा ताने कसण लाग जा। हाय, उसनै जमा ए दया ना आंदी के म्हारी, हैं? ये लासी की घूंट तो अणजाण के भी घाल दिया करै। वा ना घालै, उसका बस चालै ना तो जहर दे के मार दे अपन दोनों नै भी। बेटी, घणा भूंडा बखत आ गया। तो असली आपां राम नै राखी सां, इतनी गरीबी दिखा राखी म्हारे ती। के बेरा यो राम के चाहवै सै। चल ठीक सै बेटी। अर भगवान नै मेरा बाबू उठाया, जब हमनै भी उठा लेंदा। फिर तो ठीक हो जा यार, क्यां नै ये दिन देखणे थे। कई बार तो है ना, उसकी सुण सुण के इसा जी करै है, पर तो खा पी के जहर अर खत्म कर लियो अपणी जिंदगी नै। बेटा, जिंदगी खत्म करया तो के हो जाएगा, है? किमे ना होणी चाहणी, कोई बात ना, जिसी सोचा सै। अपणा न्यू बता मन्नै, हैं? किमे मांगण जावां के उनकै? लासी तो कोई भी ले सकै है। बेटी, नीत तो इसी ए सै उसकी। वो आपां नै देख देख जली जा सै सारा कुणबा, कोई राजी भी सै आपां नै देख के? साल पहले खोण की सोचै सै। तन्नै सारा बेरा है, खोण की सोचां आपां नै, तन्नै फिर भी भेज दी मैं, अर मैं नाटूं थी, माँ कोनी घालै वा। अर माँ न्यू बोली, खागी अपणे बाप नै, तेरे लासी घालण तै तो बढ़िया कुत्ते नै प्या दूंगी मैं। हाँ बेटी, उनकी नजर में तो म्हारे तै कुत्ते भी अच्छे सैं, म्हारी तो कोई इज्जत ही कोनी। कोई बात नहीं, बुरा बखत तो रो पीट के लिकड़या करै सै। अर माँ, ओ अमित, मेरी मेर में बोल्या ना, उसके भी बिचारे के दो थप्पड़ मारे मेरी चाची ने, कती ए कोन सोचदी वा तो। इस छोरे का जी बळे सै अपणे खातर अमित का। अर एक तो वो कसाई सै उन्ने बरगा। बेटी, किम्मे इलाज कोनी, अपणी तो जिंदगी नुए रो पीट की बीतणी सै। उनने के सेधा सै, न्यारे अपणे टुकड़े पोवां सां अर खावां सां, ढूंढ भी बढ़िया आला भले ही बैठे सै, ये कोठड़े में गेर राखे। माँ, आज तो तने भेज दी हूँ मैं, आगे तै ना कह दिए अक बेटी उड़े तै किमे लिया, मैं नहीं जाऊंगी। ना बेटी। मरती मर जाऊंगी, पर उस डेली पे पानी धरूंगी शायद सी मैं। कोनी भेजूं, अपणा जिसा होगा ना, उसा ए खा लेंगे। हाँ। लूखा सूखा खा लेंगे, कोई बात नहीं। जमा ना सोचदी, तू अपणे बाळकां ती ए सुणाण लाग रही सै। अपणे तो उसने जन्म ना दे रखा तो क्या हो गया? सू तो उसकी बेटी है बरोबर। बेटी, अपणे समझे तो वैसे ऐसे बोले ना, कोनी बोले, जो अपणे छाती में लागे सै। माँ, इतनी भुंडी बेइज्जती तो बाहर का भी कोनी करे, जितनी ये अपणे होकर करण लाग रहे हैं। करणी के धरणी सारी चीज आड़े ही सै बेटी, बुरा बखत अपणा में सै, कोई बात नहीं, कर लेंगे। ना जाइए लासी लेण के, किम्मे भी लेण ना जाइए आज। मैं कोन जाऊं। हाँ। और ना मन्ने कहिए। ना, कोनी कहूँ। ठीक सै, चल, खा चल, अपणी नुए खा लेंगे रोटी, लूखी सूखी जिसी भी खाई जाएगी। आ जा। आए राम। हे भगवान। कपास का बेरा ना के भाव रह्या है? भाव का तो बेरा करोगे जी, बेरा लगेगा, घरे बैठे ने कौन बताओगा तमने? अरे ये थोड़े टिंडे रह रहे थे, मखा चुग ल्यां, फिर कट्ठे बूझांगे, मंदी आ री बतावां, इब तो बेचण में फायदा भी कोनी। हाँ, सारी बाड़ी चुगी गई, बस ये थोड़े से रह रहे हैं, ये ना चुगण में आते। ये आज चुग देंगे, चुगे गए ये तो, इब 10 मिनट आज तू आएगी ले और तक आज ये चुगे जाएंगे। मन्ने तो आणा ही था, और घर का काम भी तो बथेरा हो जाए, डांगर डोरी आला, मैं कह ले, ये बैठे हैं थोड़े बहुत, मैं भी चुगवा दूं। दिन काम तो होएगा। हाँ, काम की बात नू सै, मैं थारे ते एक बात बताने आई थी। हाँ, के बताओगी? कोई बढ़िया बात बताइए। बढ़िया बात जिसी है, उसी तो बताने लाग रही हूँ। ले बता दे। मैंने सवेरे तो नू ना बताई, मैं बोले रोटी कोनी खाओगे, फिर छो में आओगे, जिब करके रहण दी, मैं टाल मार दी। मैं फिर तो ये भी क्यों बताओ है, इब सांझ वाली रोटियां टेम होण हो रहा है। तो बात तो बतानी पड़ेगी ना, फिर क्या हो गए, मेरे तो बताई कोनी। तमने बेरा सै, वा मनहूस आई थी सवेरे पहला लासी लेण, डोली उठा के। अपणा लासी लेण आई थी? हाँ। इनने बांस दिए भाई। अरे ये पेंडा ना छोड़े, मेरे ख्याल में ये गाम तै काढणे पड़ें अपन। ये ने पेंडा तो जिब छोड़े ने, जिब इन्ने बुलावण तै कोई डटेगा। तमने बेरा है, अपना आप तो ना आती वा। यो अमित बुलावा है उसने, जिब आवे है वा। ये टिंगर ने भी खा लिए भाई खून। हैं? मानदा ही कोनी हो, 20 बार समझा लिया, कोनी जाणा, कोनी जाणा उनका। और या टिंगरी सै ना, या न्यू ही लागी रही ना, तो इन दोनों भाइयां के बीच में और बैर गिरवा देगी। न्यू ही लागे है मने, जिब्बे कहूँ थारे तै, इसने छोटने ने और समझा लियो तम। यो मानदा ही कोन्या, मेरे ते तो ऊपरला हो रहा है। समझा लियो के? अरे मैं गाम राम की शर्म मान रहा हूँ, नहीं ना गाम तै काढ दूंगा। हांडें के रोंदे, उड़े कोठड़े में गेर दिए, उड़े भी ना टकती है माँ बेटी, दो कोस गेर रखी है, फिर भी म्हारे लाग ढूंढ दिखाई इनने। इन्हें तो शर्म बेच खाई, इन्हें ना आती शर्म लिहाज कुछ भी। हाँ, ले है, उस टिंगरी ने भेज दिया है सवेरे पहला। रे क्या यो अमित पा जे है घर ने, बतान लाग रही सूं। इन दोनों भाई में पवाड़े पावे, इस तै अच्छा पहला किमे इलाज कर दियो इनका। के इलाज कर दूं? इलाज तो बता दिया, गाम तै काढण का काढ दूं, और नाने चलाई ना टके। इसकी माँ देख ले, रांड ने वो भाई मारे पेंडा छोड़्या है, इतना आई जब लागी थी आज, जितने घर में पाटे क्या, सब क्या ऊँट में टिल्ला करती चाल रही है। ये तो ये अपन म्हारा और करेगी। अपन घर तै खंदा दिए, नहीं तो अपना भी भट्टा गोल करते आ रही बने तो। करे रखा था, ये उड़े पटके पाछे साल दो साल तक में सुख के दिन सांस आए हैं। ये उड़े ना टकती आ। बेरा ने राम भी के चाहवै सै, इसे माणसां ने तो राम भी ना उठाता। चाहवै के सै, सारे तो पड़ोसी तंग सै उड़े। बताऊं, उनके सारे पड़ोसी तंग सै। वो मिला था मित्तल, वो कह था, बोला, किसा ल्या के घरवासा बसा दिया म्हारा सारा यो, पड़न देंदे ना भाई ये तो। अपने तो गाल और देंदे होंगे, सारी रात खंदा दिए अड़े। सारी रात बोला, खस्सू, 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 खस्सू। इसे मरीज बोले, म्हारा अड़े ल्याई गेर दिए मोहल्ला में तमने। बदरू लागे है, इस राम के हाथ में भी कोन्या जो इन्हें उठा ले। हाँ, इसा इसा राम ठा के, इतने बुरे आदमी तो यो बिट रहा है। भले तो आदमी ठा रहा है। बेचारा उस जेठ जी ने उठाया, उनकी जगह इनने उठा लेंदा तो ठीक था। मौज हो जाए। हाँ। इन दोनों माँ बेटियां ठा ले, सत्यानाशणा ही रांद कट जाए। बेरा ने पाप का धूपकड़ा तो पल्ले पड़ गया यो। पड़ रहा पल्ले, सामट रहा है। जे दिन कदे दिमाग घूम गया ना, इन्हें काढूंगा, दे के लठ गाम तै, जांगे रोंदी, सब के अपना। ये नू तो मानदे कोनी। मेरे हिसाब तै तो आपां ने एक बार चाल के आना चाहिए उनके धोरै। दाऊ खिंडा के आने पड़ेंगे ना, जिब मानेंगे ये, अर समझाने पड़ेंगे। उन्हें कह दियो, जो दाना पाणी लिख रहा है ना, ढंग तै खाणा तो खा ल्यो, ठीक है? ये छोटले छोरे ने ना भड़कावै ना। छोटला छोरा मैं कोनी, रुक जा, मैं ए घालूंगा इनकी तसल्ली। एक बार और कह के देखूं सूं उस दिन नै, मानेंगे तो ठीक सै, उनका भाई सै, अर ना मानी ना, फेर देख, इनका इलाज बढ़िया ही करना पड़ेगा। ये ना माने किसे ते भी कहना, ठीक है? इनका तो इलाज करना ही पड़ेगा, अर तमने ही करना पड़ेगा। वो बुढ़ंगड़ का ही करना पड़ेगा। हाँ। एक बात बता, मन्ने तो 100 लोग कहेंगे, अक तन्ने गलत करया भाई, भाभी थी, फलाण थी, धकड़ थी। अरे तू पकड़ के चुटली घुमा कोन देखे, दुराणी जेठाणी है, सारी हाण बाजे हैं। तम लेके तो कोन जाओ, तम तो नू कहो ले, मैं तो लेके जाण देखो, 20-30 कोस है, जब वा उड़े सीत मांगण आगी, तेरे तो उड़े लठ मारण कोन जाया जा। मेरा तो ना उनका थोबड़ा देखण का भी जी ना करता, उनने देखते ही ना मेरे तो खाया पिया सारा जल जाए। बस त न्यू जली बुझी जाइए, सारी जिंदगी जलन बुझण में चली जाएगी। अर तेरा खाया पिया के जल जा सै, जल तो म्हारा जा सै, तेरा तो और खून बढ़ जा उनने देख के। हाँ, हाँ, ठीक है, मैं तो आई इसी थी। थारे घर में आए पाछे कि मैं माड़ी और होगी। अड़ा खा खा के घी वाले टंकी का जो फुल सी आण लाग रही तू। हाँ। ठेका सी बन रही। बन रही, ठेका सी ना बन रही, मैं तो इसे ही थी शुरू दिन की। ठीक सै, मेरे तो डांगरां का टाइम हो रहा सै, उनने किमे दाना पानी गेर दूं, अर तम ये काढ लियो टिंडे से, अर उनका भी इलाज बांध दो। ठीक सै, काढ लियो तम ये टिंडे रह रहे हैं जो, मैं डांगरां का टाइम हो रहा मेरा, तो दाना पानी गेर दूं उनने भी किमे। हाँ, दाना पानी किमे सानी सपानी भी गेर दिया करे, वो दलिया रांध रांध गेरण लाग रही है, दाने खाण ने भी चाहवांगे। ये जो सवेरे पहला नू कह दियो ना, बाजरे की रोटी पे चूंटिया घी धर के दे दियो मने, वो इसे तै आवे है, नू कोनी आता, ठीक सै? टिंडी का घी हो सै वो, चूंटिया भी कह दिया करे सै। ये राजस्थानी ने ठा लिया ही म्हारा हरियाणा में। ठा लिया। राजस्थानी ब्याहन की टाल करा रे। टाल करे, पेंडा छूट जाए तेरे ते भी, ठीक हो जाए काम। फिर क्या हो गया भाई? वे भी आपने बोल लिया तो क्या हो गया? घणा ना बोल। अरे क्या हो गया? समझा दे। रोटी घाल दी वहाँ। रोटी तो घाल दूंगी। के बात, तू बता पहले, क्या हो गया? जो उनका घर ना डटा है, आंदा जांदा। तेरा समझ में कोनी आती है रे, हैं? फिर क्या हो गया माँ? उन बिना, अपना बिना कौन है उनका? हाँ, अपना बिना कौन सा है? घणी दुनिया पड़ी सै, अपने तै काम ना चलता उनका। यो है उनका भगवान है, यो है उनका करता धरता है। तेरे तै कितनी बार दाऊ समझा ली है, कभी टांगियां तुड़वा के मानेगा? तेरे बाबू तै भी बता दी है मने, अर जिब को उसने बेरा लग गया ना, तू उड़ा जावे अर उड़ा बैठा है, फिर सोच लिए तेरी। मन्ने तो मेरा दोस्त बतावै था कि बोले उड़ा पड़्या रहे है। कोनी आज तेरी रोटी राटी किमे ना घालती, ठीक सै? आज भूखा रहेगा ना, जिब बेरा लगेगा तने। कहना तो मानना ही कोनी, नू सै माँ का के है, भोग के रह जा है। ओड़ा खाइए सूखे टिक्कड़। हाँ, जाओगा जिब खुआऊंगी ना इसने मैं। इसका दरू कौन का ओड़ा बैठा पाएगा, दीप का बंदा ओड़ा। इसा के खुआ रख्या तेरे तै, जो सारी हाण तो उनकी मेर में बोली जा है, नू बताइए मने। खुआण ने के खुआ भाई, उनका कोई भरोसा कोनी, के के मिला के खुआ देंगे, तो उनने कानी भाजेगा। वे तो चाहवे ही नू सै, हैं? हाँ। खुद का तो परिवार सारा किमे खत्म करे बैठे हैं, अभी उरे ने बट्टा ला रख्या है। उनने के खत्म कर दिया? जबान और चलावे है सामी। ये सब बिगड़ रहा है, ये सब बिगड़ रहा है उनके बातां में आके। सारा बेरा मने वे सिखावे ना तेरे तै। वो कौन बोलता है, ये उनके बोल बोलते हैं। सीधे रास्ते जाओगा, सीधे रास्ता होगा। भाई, तू तो न्यू ना कहवे। माँ समझा नहीं इसने किमे, मैं इसका धर दूंगा, बात में कहता। धर ही दिया करे, अर उड़ा बैठा है, तेरे के हाथ में चूड़ियां सै जो तू इसका धर कोनी सकता। उठा के उड़ा धर दे लिया कर इसने। उनका बारना के भीतर पा कोनी टिकता, माँ तो समझदी कोनी। इसने उठाण खातर तो बिक जाया कर। यो तो पागल सै, जिद्दे बढ़ जाए उनका जाके ना। आगे न हो ले, गड ले, सीधा राह जा, सीधा राह आ। जे आज मने नू बेरा लग गया ना, उड़ा बैठा है, फिर सोच लिए तेरी। के सोच लिए, माँ तने समझाना ही कोनी आंदा था, उसे दो मारा के उठदा घर बैठदा घर। तो तै भी तो बड्डा सै। मैं के, मेरा एक गेला पड़ जाओगे तब छोटा के मार दी, छोटा के मार दिए। किमे ना गेले पड़ते, हमने बेरा ना जोर से छोटे गुल खिलान लग रहा सै। इसा के कर दिया माँ मने? अरे बोल ले ना, इसा के कर दिया? पूछा हूँ बेबे और के और। 10-12 के इसा कनु कह लियोड़ा ना जा गरीबी सानू ही बताओ इसा के कर दिया? हे भगवान, हाल चाल पूछ ली हूँ, मरा सै के वे? मरते भी तो कोनी, यो इस राम तक कोनी मरते वे। ताऊ तो भगवान ने ठा लिया। अरे वे बच रहे हूँ ना। खा गई माँ बेटी, उठाया कोनी। आज लग कौन बेटी आपका बाबू ने खा जाएगी, बताइयो। तू आगे न हो ले जा, ना दिमाग खराब करे, सीधा रास्ता चले जा। बाबू ने तो खा गए मायो और नुए जाएगा, दिखनो कर दे पूरा कोई दिन। ठीक सै, कर दे तो, पेंडा छूटा इसते भी। बेटी मधु, तेरा ताऊ 50 रुपये गेल दी, पर पिलसण में तो राख गया, 50 ही राख गया। ए माँ, दे देगा, नू भी इकट्ठे हो। आगे न हो ले ना। नहीं, अमित जाण लाग रहा। चल भाई। अमित, भाई। बेबे। कित जाए तम? अरे बेटा, पिलसण मिल गई मन्नै। अच्छा, पिलसण मिल गई। हाँ, पिलसण मिल गई। ये तो न्यू कहते पिलसण बढ़ा भी दी, 3-3 हजार कर दी। हाँ बेटा, ले 500 रुपये तू भी ले ले, एक ड्रेस ले आइए तेरी। ना, काम आ जाएंगे अपने घर। ले, ले, ले। भाई को समझा ले ना ये। ले, राकेश, तू भी ले ले बेटा। ले ले, रात दरमान तो देण लाग रहे। किसने कह दे सै ये? हैं? के बेरा ये हमने देख कोन रखे गए? क्यों लक्ष्मी ने पकड़ाण लाग रही 500 रुपये इसका? चाची। तेरा दिमाग पर फर्क है? चाची, लेणे नहीं थे तो पाड़े भी क्यां तै है? लक्ष्मी का न्यू अपमान करया कर के। थारी हिम्मत कुकर होई इसते पीसे पकड़ाण की? हमने देख कोन रखे के ये पीसे? अपनेपन में पकड़ाए होंगे। चुप कर तू। हाँ, यो बीच में फाचड़ जरूर है रानी इसने। ड्रेस लिया। मनहूस कड़े की, हैं? तन्नै दिखदा कोनी? के करण लाग रही सै तू? चाची, तू अपने घर की मनहूस तुम्हारे घर में भी खड़ो होगी। ये तो छोड़ दी मैं। छोड़, मारेगी मेरी माँ ने। इसके मरण के लक्षण सैं। माँ। कर कोन रखी सै? माँ, ताई तेरे तै बड्डी है, किमे तो शर्म कर ले। फिर बड्डी सै तो सिर पे बैठा ल्यूं के? अर तेरे अपने हम चाची, पराए कोनी जो इसा बर्ताव। म्हारे कोन लागदे किमे भी, ठीक सै, अपने सै के ना सै, मन्नै कोन मतलब इससे किमे भी। अर समझा लिए अपनी माँ नै, अपनी औकात में रहे, जो थारी औकात सै। हाँ। 100-500 रुपये तन्नै बेरा है के भिखारी आ जा, उन तै दे दूं मैं। या तो अपनी औकात में है, थम औकात तै बाहर हो रहे हो। ये जबान तो एक दिन तमनै लेके बैठेगी, जिस ढाल तेरी माँ की जबान तेरे बाप नै खागी, मनहूस कड़े के। चाची, इसा बर्ताव क्यां तै करण लाग रही है? ठीक करूँ हूँ। जिस तरह तू म्हारे गैल राख रही है ना, न्यू तो कोई अपने नौकर गैल भी कोन राखै। बेटी। तम नौकरां तै भी बदतर सो। अर फेर संतोष, हम तन्नै क्यां नै सेधां सां। हाँ। अपणी न्यारी पड़ी सां माँ बेटी। तन्नै न्यू अपना कही, लासे लेण म्हारे घरां ना आ जाइए, 15 दिन हो गए, मैं आई के घरां। भाई, के करण आए हो तम? हम तो गली में तै जावां थे भाई, अमित अर तू जांदा देख लिया ज्यां तै बोल पड़े। हाँ। के पाप कर दिया हमने? यही तो कहण लाग रही सूं ना, थारी जो मनहूसियत है ना, म्हारे घर पे ना गेरो ना, ये छोरा बड़ो राख्या तमने, के करके खुआ राख्या है तन्नै? हाय। बताइए। के बड़ो ना, हम इसनै बेचारे नै के देवां अर के इस पै लेवां सां, के पड़्या सै म्हारे पै? रहण दे, सारी हाण नै थारे गुणगान गांदा रह यो, बेरा कोनी सै के घोल के प्या राख्या इसतै। इसकै दया सै। वो तो थारा दिमाग का फर्क सै, अगला हमनै अपणा मानै है अर थम मानदे कोनी। किमे अपणा ना मानता, ठीक सै, किमे न किमे तमने माँ बेटी नै करके खुआ राख्या होगा इसतै। यो तो बालक सै, तम तो समझदार हो। न्यू खुआ के जो कोई अपणा कानी करया जा ना, तो सारे तै पहले मैं तो तन्नै खुआऊं। हाँ, घणी ये तो आई यहाँ, माँ मिला मिला खुआंदी होंगी इसनै। बेरा सै बेटा मन्नै, मैं थारे बस में आण आली कोन्या। इतना क्यां तै बोलै है रे? डर ले किमे ऊपर आले तै, तेरी जबान तर तर चालै है, तर तर सै कोनी के जोगा भी। अड़ै नै, जबान ना लड़ाओ मेरे गेली। भूल गए के थारी के औकात सै? न्यू 500-500 देण का शौक सै, जो मांगै है उनकै क्यों ना देते तम? हैं? हाय संतोष, म्हारा कर्जा मांगणिया तेरै कोई आया सै के? ना, भगवान करे इसा दिन हो म्हारा, हम किसे तै देवां 500 रुपये। हाँ, तो फिर क्यों वो करण लाग रहे हो तम? हैं? क्यों भूल जाओ हो? के औकात है थारी? ले अर मुंह उठा के आ जा अड़ै। माँ, जब बड्डे आदर मान तै बालकां तै 10 रुपये भी दे दे ना, वो भी लाख के बराबर हो। इसनै लेके जा रे, इसनै कोनी समझ में आवै। आज तेरे बापू तै बताण दे, वो ही तन्नै समझावैगा सुथरी ढाल। इसा तो मन्नै किमे करया भी कोनी माँ। अरे तम ही बेशर्मां की ढाल के देखण लाग रहे हो? अपना काम करो ना जाके। तमनै तो घरां आके देखूंगी मैं। थारे भी पंख खा लिए, काटने पड़ेंगे ये। संतोष, थोड़ी सी इस भगवान तै डर ले। हाँ। तू के बात बात पै ताना दिया करै? मैं तेरे जेठ नै खागी? हाँ, मन्नै उसकी जरूरत ना थी के? मन्नै भी मेरे आदमी की बहुत जरूरत थी। इसी कौन सी लुगाई है जो अपणे हाथां अपणे सुहाग नै उजाड़ेगी? या खड़ी तेरी माँ, तेरे सामने या जिंदी जागती खड़ी। मैं कोनी, पूरा गाम रुक्के मारै सै। इसे इसे ताने ना मार मेरी माँ पे। मेरा भगवान ने पहले मार राखी है। ठीक है, अपणा काम कर जाके। या कोनी सहन कर सकती इन चीजां नै। मरदी भी तो कोनी। इसी जे या सुणन आली ना सहन करण आली होंदी ना, इब तो मर जांदी कड़े कुएं जोहड़ में जाके। चल। हाय, मैं मर जांगी तो इस मेरी बेटी का कौन होगा ये? गेली इसनै भी लेके मर जा, क्यों धरती पे बोझ पैदा करके छोड़ राख्या? ठीक सै, धरती पर चाची। हम तो मेरे खातर, मेरी माँ खातर बोझ कोनी मैं। ये रास्ता पड़्या है ना, आगे हो ले, जबान ना चलावै। ये गाल, गाल भी खरीद ली के थमने? म्हारे घर का आगे तू खरीद दे राखी सै, पर ना जाके मेरे भलाई उड़ै नाच, मन्नै कोई मतलब ना किमे। ले, ते पी के क्यूकर खराब हो रहा है यो? पहले दिमाग खराब करके छोड़ दे है। जानी 500 रुपये देख कोनी राखे। कां नै कोनी देख राखे है? हाँ। जी देख रुपया जकर, रुपया जकर। मैं के करूँ सूं? वो तो हरली भाभी की होगी हिम्मत इतनी, जो छोरे ताईं 500 का पकड़ावै थी। छोरे ताईं 500 पकड़ावै थी? हाँ। अपणे घर की मनहूसियत तो अपणे घर में खिंडाणी कोनी के उननै? कोनी टिकती के? कोनी टिकती, थारे तै बता तो दी, तम कौन सा मानो मेरी? मान रह्या सूं मैं, बस गाम राम के डर तै डट रह्या सूं, बता तो दी तेरे तै। गाम राम तै डरण तै काम कोनी चालै, ठीक सै? उन तै समझाणे ही पड़ेंगे सुथरी ढाल, जिब्बे मानेंगे, न्यू कोनी मानै माँ बेटी दोनों, बेटी भी जबान चलावै थी अड़ै। तू टिंगर नै समझा ले रे, क्यों उनका माथा लागणा सै, मेरी तो कोनी शकल देखण जी करता उनकी। तो मेरा कौन सा अड़ै उनकी शकल देख के रोटी भावै सै मन्नै? मन्नै भी कितनी बार समझा लिए छोरा, यो रिंगता समझदा तो कोनी। कोई ना, आज आण दे, आज मैं समझाऊंगा इसने। उसने तो समझा लियो, घर की बात सै। पहले उनने समझा के आओ ना, मैंने वैसे खिंडा तो दिया आज मैं कि इस गाल में तो टप भी ना जाइयो, बताऊं हूँ। बस तेरा आंध कटी। न्यू कह देंगे, आवांगे, कोनी आवां। न्यू बोली, कोनी आवां, हम तो उपरांत होके चली जांगी। बढ़िया करा, दोनों माँ बेटी पिलसण ल्याण जा रही, उड़ै भी डोंडरे खंडा दिए उसका के। ओ पिलसण वाले तो जिक्र आ सै, उसे मत दे 500-500 देवे थी छोरे ने। फिर देण दे, की आंट थी, के मैं दे थी। रहण दो, मन्ने उस घर के पीसे हड़ा ले आओ तम। अरे, तू भी कभी मैं बताऊं? बुद्धि जा, मैं तो बालक त्योहार का तो रुस्सा, 500 का तो ले ले। क्या तो ले लूं? मन्ने तो 500 का पाड़ के मुंह के ऊपर मारया उसके। ले, हमने के देख कोनी राखे, इसे 500 रुपये दिए भिखारी उन तो दे दिया। हाँ। ओ भिखारी, इतनी बड़ी दातार मत बण्या कर तू। के करूं तो, हैं? घर आई लक्ष्मी का ठोकर मार दी। मार राखी सै। उनका उलाड़ा दे, जाण दे, पहले तो पाँच सात तेरे टेक दियूं। मेरे तो पाँच सात क्यों, 10 टेक दिए, मन्ने उस बात की चिंता कोन्या। ठीक सै ना, डर है, पर उन तो समझाओगे कि नहीं, तम न्यू बता दियो मन्ने। 500 का कर दिया उजाड़, कर दिया ना? हे भगवान, ये 500 रुपये मेरे तो ले लियो तम। ठीक सै। हाँ। ले, तू उलाहना कोनी, तन्ने 500 पाड़ के गलत कर दिया। मैं ले आऊं, वा पिलसण न्यू की न्यू खोस ले आऊंगा, फिर क्या हम चढ़ेंगे माँ बेटी? गेली चलूंगी मैं, मन्ने भी घणे दिन हो गए। आज घणी ए सुनाई है। आप खोस ले आऊंगा। के खोस ले आओगे? गेली ना चालूं मैं। चल, गड ले। मेरा भी जी करा है, दो चार और धरूंगी उसका। चल आजा, या पिलसण इनका गड्डा की ना सारा महीना दुखी करेंगे। माँ। हाँ बेटी। 1000 तो दूध के दे देंगे। हाँ। और 500 रुपये की उसमें चाची ने आता कर दी। बता, लेण रहण देती, कम से कम 500 रुपये अपने 100 काम आवर। पाड़न हार तो चाची ने गेर लिया कट्ठी, जड्डम चा कई पी लिया सा। सही खर्चा लिकड़ जा रे एक महीने का उसमें। बेटी, वो के जाणे रुपया की कीमत। देख किस तरह पाड़ दी लक्ष्मी है, एक बार भी ना सोची उसका अपमान करण लाग रही सै। घणे रुपये हो रे बेटी, उसने के बेरा रुपये की कीमत, एक एक रुपया कितना कीमती हो सै। माँ। हाँ। इब तो देख हाथ में रुपये सै, तेरा इलाज करवा देंगे, खून टेस्ट करवा के देख लेंगे। हाँ, हाँ। मन्ने दे, इलाज मैं करवा दूं थारा दोनों माँ बेटियां का। इनका के मांगा सै मेरे? तेरा खून भी टेस्ट कर दूं, अरे तेरा जी भी टेस्ट कर दूं तो रे। अरे माड़ी नीत की, उनने के बेरा पीसे का, उसने तो पीसे आगे दिए पाछे पड़े हैं। हाँ? शहर हमने दे रखे हैं, ताली ले, माड़ी नीत के कोन्या। और गाड़ी और दे। और कौन सा चाहिए थे बस? तो ये तो मेरी पिलसण के सै। आराम तै बैठी रहियो। जै किसे का दूध शीत लैण चली गई ना, देख लिए, जान तै मार दूंगा छोरी तने। क्यों चाचा? हम तो घाल दे कोनी लासी, और किसे का तो जावाएंगे। बोल फालतू। ये भी ना देखती, तेरा काका सै कि ना सै, उठ लियो। हैं? ये सारी करतूत है ना इसकी है, या कोनी शिक्षा देने की? बेहूदी रांड। हाँ। तो खागी मेरे भाई ने तो, और के खाणा बाकी रह रहा है? तो तुम म्हारे पीसा पे भी के मांगो सो? के मांगो सो? देख तो कम से कम ना बोल रहे, मेरी चाची तो बोल रहे हैं। के ओट में खड़ी हो? किसी को क्या नहीं बोला, तेरे भी तो रूंगा एक, आई समझ में? हमने थारा के कर राख्या, क्यों गाल पड़े सो म्हारे? भाई ने खागी और के करेगी? हाँ। सत्यानाशण इससे बड़ा और के करके मानेगी? एक आधे दिन कुणबे मोर खागी के? पापा, जिस दिन तक घर में ब्याह के आई थी ना, उस दिन तो सारा खराब करके छोड़ रखा है इसने, सारा। मनहूस है, मनहूस है। इसी ये औलाद जाम के छोड़ रखी है। पहले मेरे माँ बाबू ने खागी, भाई ने खागी। के कहा हम तमने कि मैं तो कोनी कहंदे। चुप खड़ी हो जा छोरी। खातर भी ना सेते तमने। ये जबान तो डटे कौन डटे? कई जीभ ने काट के रू। क्या थी मनहूस? एक गलत तू और आगी। और मैं कित जाऊं इब? थारे घर की बेटी हूँ मैं भी। हाँ, बेटी। म्हारे घर की बेटी होने का तो थू सै तू। हाँ। कहंदे यानी शर्म आओ, तू म्हारे घर की बेटी। क्या था चाचा, मैं के किसे गैल भाज गई, गलत चालू सूं मैं जो तू आओ। क्यों मारो सो छोरी को, छोड़ दो। दुश्मनो। के बोल बोल मैं कन्या को मारण लाग रहे हो। के शिक्षा दे? खून खा रखा है। के शिक्षा दे रखी इसने? किसे बोल बोल लाग रही है, उसमें कमी रह रही है। वो काला मुंह बता दिया, जब किसे का चून शीत लासी के में लैण चले गए ना, भूखी बैठी रहा करो। जितना सै थारे घर में खा लो, उसके पाछे भूखी बैठी रही हो। घर ने के कुआ खुद रहा सै। बता दूं, खोद दूं। मेरे रुपये दे दे, मेरी माँ का खून टेस्ट करवाना सै, इसके आंसू तेरी माँ का जहर का सुआ लगवा दूं, अरे तेरा लगवा दूं। लगवा दे चाचा। लगवा दे चाचा। इसी जिंदगी कोना मरण दूं। इसी जिंदगी मेरा भाई मारे न्यू तड़फा तड़फा मारूंगा, सत्तर। इसी जिंदगी जीण तै तो बढ़िया मर जाऊं। वो ऐसे ही सै। यह मनु उधर के, और एक के छोरे ने बुला रही है तू, हैं? चाचा, छोड़ दे मेरी माँ ने। छोरे ने। अरे क्या टिंगरी छोरी, तन्ने किसे दिन देख लिए। फांसी लगा के मारूंगा, फांसी लगा की, याद राखी। हे भगवान, इनका दुश्मना का हमने के ले रखा, सत्यानाशी ले सराड़ा कि बैठ जा सै। दोनों लोग भाइयां ने जमा भी तरस में आ गया। रुपये थे, अपना तो पूरा महीना लिकड़ा है। के भाई किस किस का हिसाब करा ले गया मेरा चाचा सारे रुपया ने। इब कड़े तो तेरा इलाज होगा, कड़े तो खून टेस्ट करावांगे माँ। बेटी। दूध के रुपये भी कोनी दिए माँ। अरे तो आगे वो दूध भी कोन देगा। के करां बेटी? पहला हिसाब ना होगा तो आगे क्यूकर दे देगा माँ? देख किसी आग लाग रही सै रुपया की। तेरी चाची नै सिखाया सै, अमित नै 500 रुपये नहीं दे वार नै। तो के बेरा, ना भी बेरा पाटै इसनै। मेरे माँ के नू बेरा था, नू बड़ जाएगी। चल, चाची तो दूसरी सै, चाचा तो खुद का अपना है। वो कोन सोचता अपने बारे में। कसाई सै यो, कसाई। आदमी ना सै, पत्थर दिल का सै यो। इसनै तो कंस कह दे वो भी कम सै। माँ। के अत्याचार करे सै। मेरे तो चिंता होगी, किस तरह के करांगे। दोनों माँ बेटी अपनी लुक्खी सुक्खी खावां थे, उनका भी, वा भी टाल। बता नू और कहे, किसे और का दूध लासी ना मांग लियो, बता नू होया करे के? ये तो नू जाण सै, ये मर जा भूखी तिसाई रह की बस। राम माटी भी कोनी संगवांदा अपनी, देख किसे बुरे दिन दिखा रहा है। इसा के हमने काले चाब लिए थे। देखी जाएगी, के होगा इब अपना। बेटी, जीण का तो कोई रास्ता ए कोन रह, के करां? के कर सकां माँ, जो कर्मां में राम ने दुख लिख दिए, भुगत ले उनने। के इसा बदल तो सकते कोनी जो लिख रखे। हाँ, राम राम। भाई। बेटा अमित। बैठो, चलो। अमित क्यूकर आ गया? बेरा पाटैगा इनके घर क्यां नै, तो इसने रोले करेंगे। बेटा, तू क्यों आ गया? बेरा पाट जाएगा तो बस तेरी माँ अर फेर तेरा बाप तन्नै बेरा कलेश करेंगे बेटा। ताई, ये बात तो छोड़, तू न्यू बता के चिंता में खो रही है? बेटा, यो कौन सै? ताई, यो भी बताऊंगा, पहले तम न्यू बताओ के चिंता में खो रही हो? बेटा, चिंता तो बहुत घणी सै, के बतावां तन्नै। तेरा बाबू पेंशन के रुपये भी खोस ले गया भाई, दूध का हिसाब करना था, तेरी ताई का खून टेस्ट करवाना था, 1 रुपया भी कोनी धोरै। बेबे, वो तो मन्नै भी बताया था बाबू, अर जांदी मेरे और मारे, बोले क्यों बोल्या करा उनका गेला अर क्यों गया था। तो भाई तू क्यां तै आ गया, तन्नै बेरा तो सै, तेरे मारेगा। अर जे नू बेरा लाग गया, इब घर आ रहा है, तो तेरी देही तोड़ के धर देगा। बेटा, तन्नै म्हारी इतनी दया क्यों आवै सै? देख, तो तेरा ताई, किसे नै तो सोचनी पड़ेगी। मेरा बाबू तो आपकी जिम्मेवारी तै भाज्जा है, मैं भी भाजूंगा के, हैं? बेटा, बस हमनै नू डर लागै सै, तेरे ऊपर काठ कोरड़ा राखै सैं वो दोनों धणी भी। ताई, ये तो अपने घर की बात है, पाछे बतलावांगे। अर यो मधु खातर छोरा देख्या, एक बार इसतै बतला ल्यो तुम। ठीक सै बेटा, चल, आजा बेटी। आजा, आजा बेटी। आजा। बैठा रे बेटा, बैठा रे, बैठ। आंटी, आप भी बैठ जाओ ना। ना बेटा, कोई ना, बैठी सूं मैं तो। न्यू बता बेटा, के काम धाम करे सै? मैं तो बीटेक करया करूँ आंटी। अच्छा, वा में के हो सै बीटेक, मन्नै तो कोई पढ़ा है। पढ़े है। न्यू आंटी, 2 महीना बाद नौकरी लाग जाऊंगा मैं। अच्छा बेटा, घर नै माँ बाबू? हाँ, माँ बाबू सब ठीक है जी। के काम धाम करया करे? बीटेक करया करूँ जी, भगवान ने चाही तो 4-5 महीना में नौकरी लाग जाऊंगा। अच्छा, तेरे माँ बाबू? माँ बाबू तो फौजी है जी, रिटायर है। अच्छा, हाँ बेटा, तेरा बाप फौज तै रिटायर सै, तो रिश्ता ले लेगा के म्हारे घर का? लेवे क्यों ना जी, ले लेगा, गरीब ए तो हो। हाँ बेटा, हालात तो तन्नै दिखणे लाग रही सां, हम तो गरीब आदमी सां, बस दो माँ बेटी सां घर में। आंटी, गरीबी अमीरी तो भगवान की देन है, बाकी सब क्यां की मौज म्हारे। मेरी ओर तै तो हाँ सै, मेरे तो पसंद सै बेटा तू। अर या मेरी बेटी सै, देख ले तू भी। बाकी अमित ने बता दी होगी सारी म्हारे बारे में। ना आंटी, मेरी पसंद है, और बाबू तै और बात कर लूंगा मैं। ठीक सै बेटा, अमित ने बता दिए, हमने बता देगा यो। ठीक है, मैं चला। बेटा। चाय पानी तो पी जाओ। चाय बनाऊं सूं। ना आंटी, बस चाय पी के बना देंगे चाय। ना, चला मैं छोड़। रोटी खा जी। फिर पीवांगे आंटी, ठीक है आंटी? ठीक सै बेटा। ले, मैं छोड़ दूँ। चल। बेटी मधु, यो छोरा अमित, देख, अपनी कितनी सोचे सै, हैं? माँ। हाँ बेटा। ओ, मैं देख ले, माँ ए कहण लग गया तने। बेटा, सो तो माँ ए, ताई अर माँ में के फर्क हो सै? और के, मन्ने तो माँ ए लागे है। न्यू बता ताई, छोरा किसा लागे? ना बेटा, छोरा तो मन्ने सूधा लागे सै, बढ़िया सै। और बेटा, तू के किते गलत बताओगा? ना, गलत तो कोनी, यो रिश्ता ने मेरा दोस्त है, उसका बाबू ने करवाया था। अच्छा। हाँ, बड़ा अच्छा है मेरा दोस्त भी और उसका बाबू भी। ठीक सै बेटा, इसने ब्याह के घाल दूंगी तो भी मेरा आधा दुख दूर हो जाएगा। मैं चली गई, फिर तू अर तू क्यां के सहारे रहोगी? मेरे चाचा चाची तो इतने अच्छे सैं कोनी, अर मेरे जाए पाछे तन्ने संभाल लेंगे? क्यां के सहारे छोड़ूंगी तन्ने एकली नै आड़े मैं, हैं? किस तरह सोच रही तन्ने छोड़ के चली जाऊंगी मैं? बेटी। बेबे, तू आड़े की टेंशन ना लिए, मैं हूँ। किस तरह ना लूं भाई टेंशन? ताई धोरे के तू सारी हाण रहेगा, आ जाएगा कोड़े पे एकाधी बै। जितना मेरे पे होगा ना उतना करूंगा ताई खातर मैं। भाई एकली कोन छोड़ी जा मेरे पे माँ, किसका भरोसे छोड़ूं? या तो रीत है, अर ब्याहणी तो तू पड़ेगी। बाबू तो समझे कोनी इस हाँ, तो इसे घर में ब्याह करवा लूंगी ना। समझनी पड़ेगी ना। हाँ, तो इसे घर में ब्याह करवा लूंगी ना, जड़ै मेरी माँ भी मेरे गैल चली जा। बेटी, माँ के अच्छी लागेगी बेटियां का सासरे? अर रही बात, जब बेटियां धोरे रह सके माँ, बेटियां ने पाल पोस के बड़ा करे हैं, तो बेटियां धोरे रहण में के दिक्कत सै? वे तो करना ही पड़ेगा बेटी। राखणी भी पड़ जाए। कम तै कम इनका काट कोरड़ा तै तू तो बच जाएगी। मेरे तो जो लिख राख्या सै वो भुगतूंगी मैं। के बेरा के लिखवा के आ रही सूं। के बेरा इन कसाइयां के हाथ तै मरणा लिख राख्या हो मेरे। कुछ नहीं बेरा। के बोलण लाग रही माँ? के करूं बेटा? चल ठीक सै, इतनी टेंशन ना ले। ले मैं देखूं, वो दूध बच रहा हो तो चा बनाऊं। बेटी, कोनी अपना दूध दाध तो ना। मैं तो कड़े तै देगा भाई, तू के नौकरी ले, मैंने इकट्ठे कर राखे थे। बेटा। बता, माँ भी कहवे है, बेटा भी कहवे है, और फिर तू लेंदी भी कोनी। बेटा, तन्ने मार करेंगे वो। कोनी मार तू। ये मैंने मेरे इकट्ठे कर राखे थे, जिस तरह दे दे ना, मैं स्कूल में जाऊँ, ये 10-5, 10-5 करके। ठीक सै बेटा, तू चल्या जा, कदे लिकड़ता बड़ता कोई साड़ा आ जा ना। और आओ तो इसका बाबू भी था, फिर मैं ले आया कोनी माँ, कदे मेरे बाबू ने बेरा लाग जा ना, खामखा फिर बड़दंग मचाओगा। हाँ बेटा, इनका तो हमने बिजली पड़ जाया करे ज्यूकर मींह बरसदा मैं, इसा डर लाग जा सै, कोई आया के पड़ जा सै म्हारे घर पर, छापा मार ली सै, अक माँ बेटी रोटी तो नहीं खा सै, किमे घी दूध तो ना खा सै। कोई ना ताई, कदे कोई ना भाई, तू जा रहे। कदे ये भी समझेंगे। ठीक सै बेटा, कदे आ जा। चा चू बना के पी लियो। ठीक सै। ले बेटी, 500 रुपया का तो ले आइए, दूध आली के दे आइए, पर उनको 500 पाछे दे देंगे। हाँ। हाँ, अरे इन और बचन है, इनका किमे नून मिर्च चीनी चा सामान ले आइए, खून टेस्ट पाछे करवा लेंगे। ठीक है। अगली पिलसण पर। ना, खून टेस्ट करावांगे माँ, उससे तले मैं बात भी कर लूंगी। ठीक। ले, मैं तेरी बीमारी बेरा लाग जाएगी ना, और जे किमे हो गया, फिर मैं क्यां का सहारा रहूंगी? तू ए तो दिखा है मन्ने बाबू पाछे। बेटी। बाबू का साया तो ले भगवान ने पहला ही छीन लिया, और माँ भी चली गई, फिर तो क्यां जोगी कोनी रहूंगी मैं। हे बेटी, मैं तन्ने देख देख के जीऊँ सूं, अक मेरी बेटी का के होगा? ना जीण का तो कोई राह कोन छोड़ राख्या इनने। कोई ना माँ, ना चिंता कर, धीरे धीरे सब ठीक हो जाएगा, इतना ना सोचा कर, हैं? ठीक सै। आज चा बनाऊंगी तेरे खातर। चल। चल। क्या बड़ गए सारे, आज कित गए? कौन बोलण लाग रहा बाहर? अरे, हाँ, कौन बोलण लाग रहा बाहर ने? यो तो आड़े वो बासण बेचण आला कोनी आया करे, वो बाळां के बर्तन है। अच्छा। हाँ, या ताई रजनी लेण लाग रही होगी। अच्छा, इसने। हाँ, ठीक है। तने बेरा नहीं, वो तो या ले भी कोनी। वो तो टंगण भी ना दिया करे। और न्यू कह 150 रुपये तोड़ है। वो बर्तन आला के, तू भी सगावट करना पाक रहा है। ना बाबू, मैंने के सगावट वाला काम कर दिया? ना, बात सै उड़ा बता। के बात कर दी बाबू, बात तो बता मने। बेरा तो तने सारा सै, बाबू कन के बूझे सै, तू बता ना बाबू ने, किस किस के रिश्ते करवा दिए? मन्ने किसका रिश्ता करवा दिया यार, मन्ने तो बेरा ही कोनी, कुकर के रिश्ते होया करे बाबू। इतना बावला तो कोनी तू, जितना बन रहा सै। वो मन उसका रिश्ता करवाण लाग रहा तू। काट दूंगा तने। के बोलण लाग रहा बाबू? तो हम नाटे थे उस दिन, पाछे मैं उनका घर आए कोन गया। रहण दे, रहण दे। वो तेरा ताऊ मन फूल झूठ बोलण लाग रहा था। अब तू बैठा भी देखा और सारी बात उसने बताई भी। ताऊ वो मन उसकी माँ ने कहा गए। ना बाबू, ताऊ मन फूल ने और कोई देख लिया होगा, मैं गया ही कोन उनके घर। हाँ, तू क्यों जा था? तो भाई पे पूछ लिए, भाई बाबू गया था। भाई पे पूछ लिए, तो हम सीधे स्कूल में था, सीधे घर आए आवां बस। रहण दे, बता दी सै, कोई जरूरत नहीं सै उनका पां टेकण की भी, रिश्ते की तो बहुत दूर की बात सै। ना बाबू, मैं को करवाऊं रिश्ता रास्ता। अरे इतना तगड़ा सगावट पाक रहा तो राकेश का करवा दे रे, तेरे तो बड्डा सै, घर में बालक आ जाएंगे। अरे बाबू, तो हम रहे रे, मन्ने की जरूरत है किसी रिश्ते करवाने की? ना, हमारी तो कित ठोड़ छोड़ेगा तू, बड्डा चौधरी पाक रहा रे। ना, ना। देख ले, मन्ने न्यू बेरा लाग गया ना, उनकी देहल भी चढ़या पा गया। जान तै मार जाऊं, मैं भूल जाऊंगा, तू मेरा बेटा सै। कोनी जाऊं बाबू। ना जाओ, देख ले, अक्सर जा खड़े हो ले। ठीक सै। अरे भी पा बढ़ा के उड़े तो आया होगा। ना बाबू, कोनी गया। समझ जी, एक कम है, ये ले। ना बाबू, बाबू ने बावला मत ना समझे। माँ, किमे आराम लागे सै के नहीं? हे बेटी, छाती में धामा चम रह्या सै, किमे आराम कोन लागदा। अच्छा। इब तो बेटी बस न्यू जाणू सूं, तेरे फेरे फिर ज्या, फिर चाहे मैं दूसरे दिन मर जाऊं, किमे ना चाहिए मन्ने। माँ, मैं न्यू कहूँ थी, फेरे फेरे तो ले होंदे रहेंगे। वो जो अपणी जमीन सै ना, जो तेरे नाम सै, मेरे आला बाबू आली जितनी भी सै, हाँ। मैं न्यू सोचूं थी, मैं तो उसने राख के के करूंगी? Our new भी, न्यू कहा करें, सासरे जो छोरी अपणी जमीन ले जा ना, वा फाब्या ना करे। तो एक काम करां माँ, अपण ली जमीन सारी, मेरे दो दो भाई रहे, अमित अर राकेश, उनका नाम करवा देंगे, हैं? आगे के कोनी करणा पड़ेगा मेरा। सारे तीज त्योहार हैं, सीधे कोथली सब किमे देणा पड़ेगा। आगे देण तो आ जाया करेंगे कम तै कम। बेटी। अर जब मैं अपणा गैल लेगी, तो न्यू हो जाएगी, देख छोरी अपणा हिस्सा लेगी, फिर हम क्यां तै उसका वाए बात सै पाटड़ा पै चढ़ा अर सारे तीज त्योहार पुगावां। हे बेटी, तू या बात सही कह सै। है ना? गाम के रूख देखण नै मिल जांगे। और सारे। अर राकेश तो चल इब कोन समझदा, के बेरा बाद में वो भी मेरी इज्जत करण लाग जा, उसका न्यू हो जा, मेरी बेबे ने इतना सोच्या म्हारे बारे में, हाँ, ताई ने इतना सोच्या। अरे बेटी, अमित तो अपणी शुरू तै ही सोचै सै बेचारा। अमित तो शुरू तै ही अपणा रह्या माँ, उसने कदे भेदभाव कोनी करया, अक या म्हारी ताई सै, अक या मेरी माँ सै, उसने तो हमेशा सग्यां की तरियां राखे सां आपां। ठीक सै बेटी। माँ, यो काम तो करण का सै। यो काम तो मैं आज ए करके आऊंगी। इब जब्बे तो नहा धो ली, इब न्यू सांझ तक यो काम हो जाएगा अर चले जावांगे हम। अमित ने ले जाएंगे, मैं काम करूँ, है ना? अर यो काम करवा लूँ आज। अमित ने बाहर बुला लिए। हाँ। अर करवा आइए बेटी। अर माँ, तू है ना इब कती चिंता ना कर क्यां ए चीज की भी। देख, इब तो धीरे धीरे सब कुछ ठीक होण लाग रह्या है। जमीन भी उसका भाई अर का चली जाएगी ना, तो अपणी टेंशन मिट जाएगी। ठीक सै बेटी, करवा आ। है ना? छाती पे ले जाणा सै, अपणा कुण बरतणिया सै जमीन नै। अर तू ना इब आराम कर ले। ठीक सै बेटी। जाड्डा लागे ना आड़ै बाहर नै, तो भीतर चली जाइए, भीतर आराम कर लिए। मैं जा आऊँ माँ, यो काम करवाणा बहुत जरूरी सै। बेटी। नहीं फिर छुट्टी छाट्टी आ जाएंगी, सरकारी कोनी बणागा। भाई ने बाहर बुला लिए अमित ने, हैं? हाँ, बाहर बुला लूंगी वो तो मैं। उड़ै तो तेरे गल में हाँ, देखभाल लूंगी, बचती ए लिकड़ूंगी मेरी ताई चाची तै। हाँ। चल ठीक सै, जाऊं सूं माँ, हैं? ठीक सै बेटी। ए मेरी गोली धर जाइए। हाँ, धरी सै। हे भगवान। ना, ना, इसे बदले की इच्छा है। अक जमीन नाम करवा दे हमारे छोरा का। ओए सुण्या होगा तने किसा का जिक्र। इसा तो कोई जिक्र है कोन्या। हाँ, रूंगा भी कोन्या। हाँ, चल ठीक सै, देख लियो, बता दी को। सुनो, सुनो। अरे ठीक सै, तो मैं बताण तो लाग रहा था ना, ताऊ तसल्ली कर ले, फिर बताइए मने। न्यू चालता जिक्र सुण के नहीं कहा करते। ठीक सै भाई। अरे ठीक सै, फिर तेरी काकी तै बुझूं के एक ऐसी ना बेरा ने के लगे रहे जब भी। ठीक सै, ठीक सै, करिए तसल्ली। हाँ ल्या, तू भोग दे। के भोग दे? काम की बात बताण लाग रहा था। इस तै भी काम की बात है। तमने बेरा पूरा गांव में रुक्का पाट रहा है। क्यां का रुक्का पाट रहा है? तू के सुण आई? वा तेरे आली भाभी, अर वा मनहूस छोरली, नू सुणी सै कि अपणी जो जमीन अर घर बार सै ना सारा किमे अमित का है अर उसका नाम करवाण लाग रही सै। करवाण लाग रही सै? हाँ। अर यो सुधन आला छोरा फोन आया इब, न्यू कह था, काका, उस छोरी ने तो नाम करवा दी राकेश का। फिर करवाई दी होगी। इब कोई किमे कह है, कोई किमे कह है, या के उसका है? न्यू कह सै, अक वो बतावै था, के नाम सै वो, के उनका नेकी आला छोरा। अक मैं जा रहा था उड़ै कोर्ट में, जब वो लाग रही थी उड़ै कोर्ट में कागज बनवाण वा छोरी, अक मेरे भाई का नाम करवा दो, करवाण दे, उड़ै टाइप टूप जब देख्या होगा उसने। किमे चाल पावेगी इनकी, या के उसका है के? वो अपनी जमीन अर घर अपणा छोरा के नाम कर दे। चाल किमे कोन्या, जमीन क्यां ने नाम करवावै थी, कदे आपण लागा किमे नाम ना करवा ले। वही तो कहण लाग रही सूं, यो अमित जा है ना उड़ै घणा किमे स्याणा बण के, अर इसे बात का डर सै, अर तम उरै घरे बैठे रहियो। या जमीन एडी पहले टिंगरां फुकवा दी, इब कदे गूं का सत्यानाशन का तो ना टकवा दी सब उसने। देख लियो, जाके पता कर लियो, जिबे बेरा लागेगा। अड़ै कोथली में गुड़ फोड़न तक कोनी बेरा लागे किसी चीज का। ठीक है। इब कोई तो किमे कह है, कोई किमे कह है। अरे के टेम बाज गया, मन्ने एक बार न्यू देखण दे पहले। ठीक है, 11 वाली मोटर का टेम होण ए हो रहा बस ले। तावळ करो फिर। अरे मैं जाके यो आया, चाहे इस बात की तसल्ली करके आऊं, जब खूड़ चले जाए ना, सब किमे धरया रह जाएगा। जी। अरे या मनहूसी सी सै, सब क्या है ना, खाण की सोच रही है, करेगी इस काम ने। देखे कोन थे उस दिन भी जिक्रा करे थी, इनने पीसां के है वो, पीसे इनके आगे दिए हैं। सुनना तेरे जिकरा ने, ये जिकरा जिकरा में रह जागा सांग। ठीक सै। देख लिए उन टींगरां ने, लेके हम भाड़ा बूढ़ा तो दे दे, वो भाई तार तो रसा ही कोनी के। एक ले आओ बच रहा, तगाजे ते ले चल, दे। चल आराम तै। देख, मधु, चल बेटी। आ सुणै के? क्यां बड़ रही सै? क्यां खाटली खुटली घाल लिया? सुणी कोनी के? क्यां चाल गई? बैठ भाभी, बैठ, बैठ जा बेटी। के सही हो? मन्ने नू कही थी, बेरा पाट के आणा सै, ना किसे मनुष्य ने घरे लेके आण की कही। किसने मनुष्य कहण लाग रही है? मन्ने बेरा आज लागे सै, अपणा कौण सै, पराया कौण सै? हैं? तू तो कदे की पराई थी। मेरे अपणे तो ये सै, मेरे अपणे। इसा मैंने क्या कर दिया? मैंने कौन सी किमे गलती कही सै? चुप रह, चुप। क्या हो गया बाबू? अरे ये माता क्यों बिठा राखी आड़े? छोरा, मुंह संभाल के बोलिए, ना बणा दूंगा तेरी देवी। अरे ये तो देवी है सै देवी, एक चंडाल तो या है, या चंडाल तो या सै तेरी माँ। ये तो देवी है सै, अरे इन देवियां के मन्ने ठोकर मार राखी। देख, मन्ने ना बेरा था, जिन्ने हम इतने दुखी राखां हैं, वो हमने अपणे माने हैं और उनने हम अपणे कोनी मानते। ये क्या, क्या अपणे माने बाबू अपणे? तू डरे ना लाडो। अरे भाई, तेरा ताऊ है, काका जीव है, ताऊ कहूँ। सारा गाम ताऊ का बेटी, तू कह लिए, तेरा हाँ, सिर पर बिठा लो इन्ने। छोरा, चुप खड़े हो जा, ना इसे मारूंगा रैपटे। तेरी माँ ने बैठाया होगा सिर पर, मैं ना बैठांदा। आई समझ में? एक शब्द भी इनके बारे में गलत बोल गया, देख लिए। और डरन लग जान फिर। समझा ले, समझा ले इन्हें, ना मेरे हाथ गलत हो जाएगा काम। बात के? समझांदी क्यों ना? देख। बात के सै, बात तो बता दियो। छोरी का मार्या कर दी ना, अपणी जमीन जायदाद सारी इस, देख, इस मनुष्य का भी नाम करवा रखी सै, इस छोरे का करवाऊंगा, करवाऊंगा। दोनों भाइयां का अपणी जमीन जायदाद दोनों का बरोबर करवा रखे सै। राकेश, डट जा। ए बेटी, कदे तू न्यू सोचदी हो, मैं जमीन के लालच में तेरी माँ ने तन्ने लेके आया बेटी। ना चाचा। मन्ने माफ कर दी बेटी, जो मेरे ते गलती हुई। बेटी, जमीन जायदाद आज तन्ने वो काम कर दिया लाडो, मेरी भी तेरा नाम करवा दियो ने, तो भी इस गुनाह का, यो पाप का बदला उतरे कोनी बेटी, इतने पाप करे मन्ने। खड़े हो जा, आप खड़े हो जाओ, आप माफी ना मांगो जी। बात सुन ले। मेरी बात सुन ले तुम। मेरी बेटी का ब्याह मैं करूंगा और बड़े धूमधाम ते करूंगा। और लाडो, भाभी, तन्ने कति दुख पाण की जरूरत नहीं है, चिंता ना करे। बस गल जो म्हारे ते गलती हुई, उसने माफ कर दी। तो मन्ने माफ कर दिया, माफी के लायक तो कोन्या मैं। मन्ने जितने अत्याचार करे हैं ना थारे पे। अर लाडो, कदे न्यू सोचदी हो जमीन, ना बेटी, तेरी जमीन तेरे बाबू का जो हक सै ना, वो मेरी बेटी का नाम करवाऊंगा। से तू ना करवाओगे ना, तो भी ठाडी में दाव करवा दूंगा। मैं नहीं रखता लाडो, बस मन्ने न्यू बेरा पाट गया, मेरी बेटी अपणा अपणे माने है बस। बेटी। मनुष्य कोन्या। ना। माफ कर दिए मन्ने। ना चाची। कोई बात नहीं। इनने जो कुछ भी करया ना, मेरे कहण पे करया था। अर आगे तो इसी कोई नौबत कोनी आवे, तमने किते जाण की जरूरत कोनी, सारे मिल के रहवांगे। हम ना अपणे मिल गए। माफी मांग ले, तेरी ताई के पायां में पड़ जा। ना, ना लक्खी, के करेगी छोरी जमीन का? इसके दो दो भाई रहे, बार न त्योहार न काम के रूख देखेगी। और ताई, मन्ने माफ कर दे, मेरे ते गलती होगी। मन्ने थारे पे इतने जुल्म करे। मधु बेबे, तू भी मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे ते आच्छी भली कही। खड़ी हो जा। कोई बात ना बेटा, माफे सै, नादान बुद्धि सी हो सै, थारे में बड़ा सिर बुद्धि सै। ताई, मेरी माँ ने बुला रखा था, मेरी माँ की बका मारया था मैं। कोई बात ना बेटा, सारा कुणबा मिल गया हमने, इससे बड़ी के चाहिए चीज? इस कारण तन्ने मनुष्य कहा करदे, तेरी माँ ने मनुष्य कहा करदे, न्यू कहा करे, बड्डी भाभी माँ समान हो है, और हमने तो उस माँ का ही अपमान करया है, हैं? कोई ना चाचा, होली जाली, इब देख अपना पूरा परिवार एक हो रहा है, इसते बढ़िया बात के हो सके है? कुणब्यां बिना के जी लाग्या करे सै? यो भी एक अच्छा दिन आया आज। भाई, शायद बस मैं दुनिया में इसते बढ़िया दिन म्हारे खातर जिंदगी में दोबारा कोनी आवे बेटी। मन्ने कोनी चाहिए बेबे जमीन थारी। ठीक सै भाई, बेटा, या कित ले जाएगी? हर मैं कै दिन की सूं, बेटा, ले दो दो बढ़िया ढाल, दोनों भाई मौज मार। मधु का जो हक सै ना, वो हम मधु के लगा देंगे। चाचा, हमने कोना चाहिए। मन्ने कोनी चाहिए। मैं बस नू चाहूँ, मेरे भाई मेरी देहली पर टेम पै आ जा। टेम पै आवांगे बेबे। टेम तै भी पहले पहुंचांगे बेटी। आण की बात के करे है? इब तन्ने किते जाणा भी कोनी, सारा किमे इसे घर में होगा। ठीक सै ना? हाँ। इब तमने पलाट में अर उड़े धक्के खाण की जरूरत कोनी, अड़े रहो, तेरी काकी बनाओगी और तम खाओगे। हाँ। आराम से बैठ के, और तेरी माँ की भी सेवा होगी। ठीक सै। चिंता ना करे तू, हम तो ना अपने बड्डा की जगह तेरी सेवा करांगे। हाँ। ठीक सै देवर, देख, एक तो परिवार में जी लागे, एक हम एकली पड़ी थी माँ बेटी, जली बुझी जाया करती। बेबे, रोवे ना, इब तन्ने थारा परिवार मिल गया ना सारा। बस फिर छोटे बालक भी बड़्यां की आँख खोल दिया करें, अक्सर हमने छोटे की बात मान ली चाहिए भाभी। आज का दिन म्हारे खातर बहुत बड़ा है चाची, क्योंकि हमने म्हारा परिवार मिल गया। अर हमेशा से भी इसा ही दिन रहेगा, थारे खातर कदे भी ना बदले। बेटी, म्हारे तो समझ में आ गई, एक बार इन्हें भी समझा दे। जो कति गहरी सा अपने के साथ बदसलूकी करे, वो नहीं करनी चाहिए। हाँ। भाई, तम भी देख लो भाई, म्हारे साथ हमने जो इनके साथ करया है, वो अच्छा कोनी करया, बुरा करया था। छोरी तै मनुष्य कहना, बड्डी भाभी माँ समान हो, उसतै भी मनुष्य कहना, अच्छी भली कहना। अरे, एक विधवा पिलसण मिले थी, वा भी खोस ली। के बच गया उनका जीवन यापन करना? लेकिन जो भी था, इनके बुरा टाइम था, समय था, क्योंकि टाइम लिकड़ जाया करे, बोल खड़ा रह जाया करे। बिल्कुल। तो इसे बोल किसे ऊपर मत ना बोलो रे, काल का जो तमने पीछे बोलेड़ा बोल आगे सेज जा ना भाई, ऐसा नहीं बोलना चाहिए। किसी के बुरे वक्त में अच्छा बोलो, उनका साथ दो, उन्हें बुरा मत ना बोलो। अरे एक दिन उनका रे अच्छा टेम आ जाएगा बुरे टेम तै, लेकिन थारा बोल कदे भुला नहीं पावेंगे वो जिंदगी में। अगर साथ भी नहीं दो तो भाई उन्हें सताओ भी मत। राइट। बिल्कुल सही बात कही मैडम ने, साथ ना दो तो सताओ भी मत ना। और बाकी भाई न्यू कहा करें, सलाह अच्छी दे दी जा ना मित्र तै, तो जी बेशक साथ ना दो, कोई जरूरत कोन्या। साथ तै सलाह भी बड्डी हो है, लेकिन वा सही हो तो, और गलत हो तो उसने माटी में भी मिला दिया करे भाई। तो जो भी अपने दिमाग तै साथ दो या सलाह दो तो अच्छी दियो, किसी ने बुरी मत ना दियो। कहने का मतलब यो है। और अपने अपने हो भाई, अपने की बेकदरी मत ना करो, कदर करो, नहीं तो ये रिश्ते खराब होते चले जाएंगे। और फिर कोई रिश्ते नाते रहे ही कोनी, अगर न्यू चालता रहा, यो पाप मन में बढ़ता रहा। क्यों पीढ़ी दर पीढ़ी यो हमारा दुश्मन था, वो था, ये सब भुला दो भाई। प्यार प्रेम करो, सब इंसान है, इंसान ने इंसान का प्यार करना चाहिए। हम तो यह बात कहांगे। इसी के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा। जय हरियाणा।